संगवारी हो, ये गाना आप मन ला सुने ल मिलिस हे विवेक शर्मा जी के स्टेज नेवारी गुड़ा में, जहां एक छोटे से कलाकार राजा निषाद जी के द्वारा बहुत ही बढ़िया ढंग से प्रस्तुति दिस हे। पब्लिक तो झूम उठिस संगवारी हो। निश्चित ही विवेक शर्मा जी के दिल इतना बड़े हे कि एक साधारण से कलाकार ला अपन स्टेज सौंपना छोटे मोटे बात नोहे संगवारी हो, बहुत बड़े बात हे। त अइसने यदि सोच रखत हन संगवारी हो, हर एक व्यक्ति, कला एक भगवान द्वारा दिए हुए गॉड गिफ्ट हे संगवारी हो, जेन हर व्यक्ति के अंदर कूट कूट के भरे हुए हे। एला प्रदर्शन करे बर अपन स्वयं के मेहनत अउ आसपास के वातावरण निर्मित करथे संगवारी हो कि लोगन ला कइसना टाइप के सब चीज करना हे। तो निश्चित ही अपन आसपास के जतका भी छोटे कलाकार हे संगवारी हो, बिल्कुल सपोर्ट करा ओला। अउ देखव, बढ़िया हमार वीडियो हा मिलियन चल दे संगवारी हो, अउ लगातार भागते हुए हे। तो बिल्कुल हर तरह से कलाकार मन ला सपोर्ट करे करा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।